तो संगवारी हो, देख सकत हव हमर बड़े भैया अरविंद कुर्रे सर, त फिल्म के बारे में कुछ बताही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन देखत हव मोहन साहू ब्लॉग। त भाई मन आए हैं बहुत दूरिया ला रायपुर। त रायपुर में प्रभात टाकीज में लगे हे आप मन के पिक्चर डोली लेके आजा। बहुत सुंदर रिस्पांस मिले संगवारी हो, बहुत बेहतरीन पिक्चर हरे, पारिवारिक पिक्चर, कॉमेडी, हॉरर, सस्पेंस से भरे पिक्चर, मजेदार। और ये पिक्चर में दवा भी देखे मिली आप मन ला, ठीक है। तो किशन सेन, मंजिमा शांडिल के बेहतरीन अभिनय से भरे पिक्चर और फुल पैसा वसूल पिक्चर संगवारी हो। तो सब परिवार के संग आवा, जम्मो परिवार के संग, लइका लोग सब झन है और फुल एंटरटेनमेंट पिक्चर है। और जहाँ के रहवइया हरो ना, जैसे कौन बेमेतरा में लगे, हर अपन अपन नजदीकी सिनेमा में जाके जल्दी बुक करो। कल इतवार हाउसफुल हरे, तो पहले ऑनलाइन बुक करके रख लूहू। और पिक्चर बहुत मजेदार पिक्चर, सब पसंद करत हे, तो एक बार अपन भी मया दुलार ना बनाओ, दौड़ के आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म बहुत अच्छा लगिस हे और नया हीरोइन लॉन्च होइस हे हमर इंडस्ट्री में, तो ओला बहुत शुभकामनाएं। और हमर परिवार के एक अउ सदस्य बन के मान के चलो, है ना। और किशन सर ला भी बहुत बहुत बधाई, ओमे जितना भी आर्टिस्ट है सब ला बधाई, काबर कि कोई काकरो पहचान के मोहताज नहीं, सब एक दूसरे ल जानथन इंडस्ट्री के हरन। तो पिक्चर बहुत अच्छा लगिस हे, माल मसाला सारा चीज है कि जो लेके चलबो तो काहे पिक्चर में मजा नहीं आए। और यहाँ एक चीज अच्छा लगिस हे मोला कि बैठे बर जगह है, तो बैठे आदमी और खड़े है ना, खड़े तो मन लास्ट में पिक्चर ला देखे। पिक्चर अगर मजा नहीं आते तो आदमी आधा बीच में निकल जाते, है ना। तो पिक्चर अच्छा लगिस तो जगह रहिस तहू मन, और जगह नहीं रहिस तो तहू मन खड़े होके देखिस हे, ये चीज बहुत अच्छा लगिस हे। और पहला प्रयास है तेकर बर मतलब बहुत गाना तो सबो अच्छा अच्छा रहिस हे। एक आध ठो गाना गा लेन गा, एक आध ठो गाना। ना उतना अच्छा से याद नहीं है ना, तेकर वजह से नहीं गा सकत। जीना है तो पीना है। 24 अंक के छीना पीना है। आगू आदमी और पाछू में नहीं जाना कौन है। अच्छा, पाछू कहाँ है? आगू छे ना। अच्छा। तो बहुत अच्छा फिल्म है, एक बार आके जरूर देखो फिल्म ला, मया दुलार दा और सेवा भाव के पिक्चर एक बार बने के बाद। हाँ, हमर गाना है झंडू बाम तर मया दुलार दो, हम मन के गाना भी बहुत चलत हे। झंडू बाम वाला गाना का? हाँ, वो याद है। जब गाना लड़का मन के साथ में निकलेगा। गाना रे। झंडू बाम हो गए रे। अच्छा। मैं हा गाँव मोहल्ला गली मा बदनाम हो गयो रे। तोर मया मा मन के मतौना झंडू बाम हो गयो रे। धन्यवाद। नमस्कार, मैं आप लोगों का प्यारा कालाहांडी कटप्पा। यहाँ पे छत्तीसगढ़ी मूवी डोली लेके आजा मोर दूल्हा राजा राजश्री प्रोडक्शन हाउस में रिलीज हो चुका है। हम लोग प्रमोशन के लिए आए थे। बहुत ही अच्छा लगा मूवी देख के। मैं मूवी के बारे में कुछ नहीं बोलूंगा, बस सबको आना है और देख के खुद बताना है कैसा लग रहा है मूवी। ये तो 1 आ गया है, अब पार्ट 2 भी आएगा, तो आप लोग जरूर देखिए, सपोर्ट कीजिए। और सर जी हैं, प्रोड्यूसर सर, बहुत मेहनत किए हैं, बहुत अच्छा मूवी बना है एक ट्राइबल कल्चर को लेके, तो मुझे भी काम करके अच्छा लगा। तो thank you so much. Audience भगवान है, वो ही उसका आंसर देगा। मैं तो आर्टिस्ट हूँ, मुझे तो अच्छा ही लगेगा। तो सब लोग आओ, देखो और एक मूवी को आगे लेके जाओ, सक्सेसफुल करो। Thank you so much. जय छत्तीसगढ़। माहौल बहुत जबरदस्त रहिस हे, अउ थोड़ा डरावना भी रहिस हे। अच्छा। लइका थोड़ा एकदम डरावत रहिस हे। जो प्रमोशन करे हो अच्छा तरीका से डोली लेके आजा, लेकिन पिक्चर अउ गाना बहुत जबरदस्त हे संगवारी हो, अउ तैयार रहू डोली लेके आजा 2 बर। देखे हो कि नहीं, तेला ये बताओ। जितना जन वीडियो मोर लेवत हे मन 150 रुपये देने का बताओ। ऑनलाइन हो जाएगा फोन। दीदी, आप मन ला पिक्चर कैसे लगी? बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगिस भैया, बहुत अच्छा। कौन सा सॉन्ग अच्छा लगिस आप? सबे सॉन्ग अच्छा है तो। सजा के और तबाह दोनों गाना। तो ऐसे माने कौन सा जगह वो अच्छा मजा इसी पिक्चर में? सभी जगह, हम लोग तो सभी जगह मजा लेते हैं, बहुत अच्छा है ना? देखे हैं तो जहाँ ऊंचा नीचा, वहाँ अच्छा लगिस हे, ऊंच नीच दिखाना, गरीबी अमीरी के बीच में आना, यहाँ दारू नशा के बारे में भी अच्छा समझा है ना? ड्रामा भी। नेक्स्ट बार, नेक्स्ट दूसरा भाग देखने आए। वीरेंद्र चतुर्वेदी भैया भी बहुत अच्छा गाना गा रहे हैं। तो आप मन कहाँ से आए हो भैया पिक्चर देखे बर? गुढ़ियारी से आए हैं, भारत माता चौक से। गोंदवारा। हाँ। देखे के नाम से आए रहे, पिक्चर बने लगिस हे, अब दूसरा भाग ला देखो तो समझ आही पिक्चर कैसे हे, का हे। दबा बल्लू। बने लगिस भाई पिक्चर ह। एक नंबर लगिस। दबाया है। दबा बल्लू। हाँ। देखे बर झन भुलाहू संगवारी हो, डोली लेके आजा, जीना हे त पीना हे।